गोड़ लागतनी रहो सबके बहुत बहुत स्वागत बा रहो सबके आपन भोजपुरी चैनल अजोरिया में। इबरा हमनी के एक वीडियो में देखल जाए कि कैसे हमनी साइड में जो यूपी बिहार साइड में अचार डलाला आम के ओकरे रेसिपी हटे ही आई हमनी के आजी नानी कुल जौन बड़ी लो ऐसे ही डालत रही लो, हमार मम्मियों ऐसे ही डालेली। तो बहुत लोग जे गाँव से दूर बाटे उ अचार डालल चाहे ला बाकी डाल ना पावेला, तो ओकरे खातिर ई वीडियो बाटे। जेकरा पास धूप के सुविधा बा, जेकरा पास नहीं खे ओकरो खातिर छोटा छोटा टिप एकरा में शेयर कइल बाटे, जेकरा से आदमी आराम से अचार डालल जा सके। तो ध्यान से देखब जा, बहुत अच्छा वीडियो बाई। अभी शाम के टाइम बाटे, आई बार हम आम कीन के मंगौले बानी। तो आम कीने के टाइम पर ध्यान रखब जा कि जौन आम बाटे ना अच्छा से कच्चा होके के चाहिए, माने गुलू गुलू ना करे के चाहिए, अंदर से दबौला पर माने एकदम तनी हार्ड होके के चाहिए, तबे ओकर नीमन अचार बनी। एकरा के नीमन से धो के अच्छा से पोंछ लियाई। तो बहुत ध्यान रखे के बाटे कि एकदम ही सूखल होके पानी ना होके के चाहिए, नहीं तो अचार खराब होके के डर रहेला। ओकरा बाद एकरा के काट लियाई। एकर गुठलिया काफ़ी मुलायम बाटे, तो बहुते आराम से हम काट ले बनी चाकू से। हमारा पास पहसुल नहीं खे तो हमरा चाकू से हम लेकिन आराम से काट ले बनी। बड़ चाहे छोट जैसे मन करे वैसे काट सकतानी जा। आ छोट छोट कटला पर तो तनी वेस्टेज कम होखेला, इसे हम छोटे छोटे कटले बानी। आ देखिए जौन पीला पीला लौकताटे ना, जैसे नहीं जाना था कि अभी अमवा पाके वाला बाटे, तो एकरा के नहीं डाले के ना तो अमवा खराब होके के तनी चांस बढ़ जाला, तो नहीं अचार खराब हो जाला जल्दी। वो आम के हमनी के चटनी बनावे खातिर यूज़ कर सकतानी। तो एकरा में देखिए नीमक हल्दी डाल के एकरा के मिला के 2 घंटा खातिर छोड़ देले बानी। 2 घंटा के बाद एकरा में से पानी निकली, तो पनिया हमनी के अलग करे के बाटे। और ओकरा बाद एकरा के अच्छा से फैला देवे के बा। ई सारा काम हम रात में करतनी, तो एकरा के हम पंखा के नीचे सुखा देतनी। अगर ये सब काम रोज सब सुबह में करतनी जा तो धूप में डाल दी जा, धूप नहीं खे तो पंखा के नीचे डाल दी जा। तो देखिए दूसरा दिन हम देखा होते नहीं कि आम एकदम सुखा गया बढ़िया से रात भर में। अब एक मसाला बना ली, तो यही चम्मच से नाप के 1 चम्मच धनिया, आधा चम्मच मेथी, 1.5 चम्मच सौंफ, एकरा के नु हल्का हल्का एकदम भून लेवे के बाटे। आँच एकदम कम रहे के चाहिए। आ एकरा बाद जो बाटे जो भुना जाए तो गैस बंद कर देवे के बाद ओकरा बाद एकरा में सरसों डाले के बाद। तो 4 चम्मच पियर का 2 चम्मच करिया का सरसों डाल के अब बस हल्का से एकर नमी निकाले के बाटे, ज़्यादा भूने के नहीं, ना तो कड़वा लगे लगी। आ गैस बने बाटे एकदम अभी, बस एकरा के भून के एकरा के दरदरा पाउडर बना लेवे के बाटे। तो चलिए अब एकरा हम दरदरा पाउडर बना लेता नहीं, और कुल मसाला ले लिया था। आम बढ़िया से सूख गई बाटे, अब एकरा में मिक्स कर दिया। तो एकरा में हम डाल देता नहीं पूरा मसाला जौन बनौले रहनी है। अच्छा, अगर वीडियो रुआ इतना देख ले बनी जा रो सबके ठीक लागत तो सब्सक्राइब कर देव जा चैनल के, आ लाइक कर देव जा। अच्छा, अब एकरा में मिर्ची डाल दिया, तो कुटल मिर्ची डाल दिया, मिर्ची के पाउडर डाल दिया, 1 चम्मच अजवाइन डाल दिया, 1 चम्मच एकरा में डाल दिया हमनी के सौंफ। तो सौंफ हमनी के पीसलो डाल रहनी है जा, भी खड़ा खड़ा भी डालता नहीं जा। 1 चम्मच मंगरैल डलाई। एकरा में काला नमक और उजरका नमक दोनों डलाई। हम एक दिन भुला गए डाले खातिर, तो अगला दिन हम डाल दिल रही। तो एकरा में नमक आ हींग, काला नमक आ हींग जरूरे डालब जा। आई तेल के नु हम हल्का सा गरम करके ठंडा कर ले बनी। अब एकरा में मिलाओ तनी, तेलवा अभी गरम नहीं खे, गरम रहुआ अब ठंडा हो गई बा। एकरा के अच्छा से हाथे से रुआ सब मिला सकतनी जा, बहुत बढ़िया से हाथ से मिल जाई। बस उतने ध्यान रखे के बाटे कि हाथ जौन बाटे एकदम सुखाइल होके के चाहे, गंदा ना होके के चाहे, पानी ना होके के चाहे। देखिए हाथ से छुअला से अचार ना खराब होखेला, गंदा हाथ से छुअला से खराब होखेला। चलिए मैं चीज़ के मिला के आ ओकरा बाद हमनी के एकरा के धो दिए। रात भर एकरा के हम ढक के धो दिले बानी बस खाली प्लेट से, तो अच्छा से सब कुछ मिला के ढक दिए। अब अगला दिन जौन बाटे एकरा के हम थोड़ा देर धूप में डाले वाला बानी। तो देखिए अभी से एकर रंगो चेंज होखे लागल बाटे, अभी पाके शुरू हो गई बाटे। देखिए नज़दीक से कैसन लौकताटे, तनी रंग चेंज हो गई बाटे नु एकर। अब एकरा के नु हम बोतल में डाले वाला बानी। तो एकरा के बोतल में डाल के ओकरा बाद धूप लगे खातिर धो देब। आ रोज सबके धूप नहीं खेते, एकरा का ऐसे ही बोतल में डाल के रोज सब रख सकता नहीं जा। धूप बाटे तो एकरा के जरूर धूप में डाल देब जा। तो बोतल में जब धरत नहीं जानू तो पूरा बोतल के एकदम अच्छा से भर के मत धरब जा, हल्का हल्का तनी जगह रहे के चाहिए जौना से कि हमने के के रोज 2-3 बार हिलावल डुलावल जा सके, तबे अचार जौन बाटे अच्छा से पाकी या खराब ना होई। अगर रउआ सबके धूप आवत टेनो तब तक कमो तेल में अचार आराम से पाक जाए बिना टेंशन के। बाकी मान ली कि अगर धूप नहीं खे आवत रउआ सब कैसे ही रखे के बाटे, तो एक काम करी जा कि एकरा के अचार के अच्छा से ऊपर से तेल से भर दी जा, तो तेल के अंदर रही तो खराब ना होई आ सुखैबो ना करी। तो देखिए एकरा के हम तेल से अच्छा से कवर कर दिल बानी। अब एकरा के हमनी के धूप में रखे वाला बानी जा। तो एकरा में धूप में रखे खातिर हम एकरा में ढक्कन नहीं लगावत। अभी धोती वाला जौन कपड़ा होखेला नु ओकरा के हम एकरा में इस्तेमाल करतानी। तो ऐसे का होई कि एकरा में कचड़ा पचड़ा ना
ना जाई बहरी धूप में रखाई। आ जौन एकरा में जौन धूप में रखला पर एकरा में नु तनी पानी होखे लगेला ना, जौन ढक्कन पर जम जाला ऊपर आ जाला, तवन जौन बाटे एकरा अंदरे ना गिरी और बाहर उड़ जाई धूप से। तो यही से एकरा के हम बालकनी में थोड़े देर खातिर ऐसे कपड़ा लगा के धो देले बानी। तो 2-3 घंटा हम धूप में रखे वाला बानी। रोज एकरा के हम 2-3 घंटा धूप में रखब। नइखे आवत रोज सबके पास धूप तो कोनो टेंशन नइखे, आराम से अपना घर में ही रखी जा, डब्बा बंद करके रख दी जा आ 2-3 बार हिलावत डुलावत रही जा। तो अभी साँझ ही हो गइल बाटे, अब एकरा के हम अंदर रखे वाला बानी। तो देखी हल्का हल्का पाके शुरू हो गइल बाटे हमनी के अचार। आ तब चौथा दिन देखिए एकरा के अब ढक्कन लगा के अब हम धो देतनी अंदर। आ एकरा के अगर हमरा फिर से धूप में रखे के बाटे तो ढक्कन खोल के हम धो सकतानी। आम के अचार बढ़िया से पाके में थोड़ा टाइम तो जरूर लगबे करेला। तो अगर माने हफ्ता भर में केहू चाही तो ई खाए लायक तो नहीं रही, कच्चा कच्चा लागी। तो एकरा के कम से कम 20-25 दिन तक टाइम रहो सबके देवे के पड़ी, जेकरा से कि एकर जौन मसाला बाटे थोड़ा सा ओकरो में खट्टापन आ जाए और आम जौन थोड़ा बाटे अच्छा से पक जाए। वैसे तो बहुत अच्छा से आम पके में जौन बाटे एकरा में कम से कम 2-3 महीना लग जाई। तो एकरा के 15-20 दिन बाद खाइब जनू तो सबके हल्का हल्का आम जौन बाटे वो कच्चा लागी। तो देखिए 15 दिन के अचार हटे, एकरा के आदमी चाहे तो अभी खा सकता। एकर पूरा देखी रंग चेंज हो गइल बाटे, एकदम ही पाके शुरू हो गइल बा, लेकिन तब वो हल्का सा कच्चापन रउआ सबके अभी लागी। तो एकरा के यही तरह बना के धो दीजा, ई अचार सालों खराब ना होई, कोनो दिक्कत ना होई।